लुकवावत ये गाई देखल जा पाछे पाछे गाई जाम पाक गिलवा देखल जा। ओह केना बड़ा बा धाई के गुलनवा लौकता। कैसन लौकता? चंद्रमा ह। सफाई कार्यक्रम चलता धाई। नमस्कार दोस्तों, स्वागत बा आज के नया ब्लॉग में। प्यार मोहब्बत से सर सौंकरे दिया कजोरे हम आगल वाली धाई के गुलनवा करा देखल जा गाइज। पाछे खेत देखल जा, हरियाली बैठौनी बैठाइल प्यार मोहब्बत से। और इस साइड में नदी देखल जा धाई के गुलनवा। ई देखल जा गाइस सवेरे सवेरे के कितना मस्त नदी की व्यू आइल बा। धाई के गुलनवा पानी बहाता देखल जा। आई यार पानी बहा चल जाई, एकदम हरा भरा गाइस देखल जा। खेत एकदम हरा भरा, धाई के गुलनवा लौकता देखल जा गाइस। देखल जा ई कोहड़ा धाई के फल बा लुका के देखल जा। दू तीन ठी गुलनवा का देखल जा गाइस। ई लौकी कुरदुन धाई के केम फल बा गुलनवा करत। और कोहड़ा फुल्ला लागल बा। हाई से कोठा पर चढ़ी धाई के कोट के धुसरू देखल जा गाइस। यहाँ फरल बा। ई देखल जा गाइस जास्मिन के भिनहिए आम चलिए एलिया टूरे बनरी लिखा होता। धाई के आम निकाला था हम। या बड़का जबर आम फरल बकारी। हाँ पाक गिल बा देखल जा, पाक गिल बा गाइस। आम पाक गिल बा देखल जा। ओह केना बड़ा बा धाई के गुलनवा लौकता। टेस्टी टेस्टी। उतर कुदुक जो। हाँ नहीं बे वो कैसे आवत री जो हाली समार पीठी पर। अय्या हमले हमार पीठी पर चढ़िए गाइस। ओ देखल जा ये भुटकिया हमारा आम लेके पीठी पर चढ़ गए धाई के। अबे हम खा ले बे करमवा अकेले। 10 मिनट माई सवेरे सवेरे उठलिया धाई के बल्ले अमुआ धाई के ले आव के देत नहीं दे दे रे ललुआ खा ली रे बाबू अपन मुआ दे दे रे। लुकवावत ये गाई देखल जा पाछे पाछे मोता दे हमके दे दी दे मुआ दे बनी। ई देखल जा गाई सब कोहड़ा साग। कहाँ कहाँ करता गाई ओ तारे में बैठल बा। दूर बा दूर बा दूर बा। कल हेले बाड़े दी देखल जा देखी। या ई कहा गाई देखल जा घेवड़ा सवेरे सवेरे आ गइल बा। कहाँ से? दूसरे घर से। बर्तन मसाता है सवेरे सवेरे। ई घूर जरता या घर हाली से घर में धई दे ई लौकिया। हाँ कहाँ फरल वाली लौकिया गाइस देखल जा। लौकी टुरा जाता गाइस देखल जा। तू का कर तड़े री देखल जा गाइस। टेण के लौकी टूर के लिए अनली। अब्बे धाई के गुलनवा जाती है जस्मिनिया देह दूसरे के देखल जा। कैसन लौकता? चंद्रमा ह। जास्मिन के घर गाइस देखल जा। जास्मिन लल्लू हमरे बर्तन धोता। जास्मिनिया के माई देखल जा। धाई के गुलनवा मोटर चलता। ओ सफा होता। झाड़ू लगाता घर में सफा होता देखल जा। सफाई कार्यक्रम चलता धाई के अभियान। ये देखल जा गाइस कोहड़ा के साग। आज ई साग के तरकारी पाकी धाई के प्यार मोहब्बत से। हरा हरा साग खाई जा धाई के गुलनवा। ई कितना ढेर घास मुर्गी आ गई दोस्तों देखल जा। प्यार मोहब्बत से कोहड़ा के साग और आलू मिला के पाकता धाई के गुलनवा लौकता नहीं गाइस। देखल जा हमार खाना आ गइल बा। देखल जा धाई के भात बा और साग बा कोहड़ा के। धाई के आम देखल जा प्यार मोहब्बत से।